ऐसे करो। कैसे करो, बता। अंदर नहीं हाँ, जाना। हाँ। ऐसे करो। किसको डराओ? डुग्गू को। नहीं, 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 इसे, इसे। हाँ, ए चिंटू, ए, ए, बदतमीज। मारूंगी चिंटू। मत कर। ये उधर बहुत परेशानी करना है ना, उसी को डराओ। हाँ, इसी को डराओ, वो बदमाशी करता है। हाँ, डराओ चिंटू। ठीक है। मैं तेल लगा देता हूँ पैर में। इधर। उधर अकेला थोड़ी। एक एक्शन हीरो आहे दे। या। ए दे। दबंग। दोनों कोई लगाए। एला चिंटू लगाए। हाँ, पाँव परत हे मोर चिंटू को देख। ए। बजरंग बली बन गए। ये देख तो बजरंग। चल चिंटू, तोरे ला। दादो, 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 बेटू का मॉर्निंग में है अन्नप्राशन, मुंह जूठा कराएंगे इसका। हाँ। एक और बाबू हो तो लगाई कि नहीं लगा? देख रे, मोबाइल में आ गई। दे, ए, आराम से, आराम से। तो अभी रात के टाइम होत रहिस हे संगवारी हो, अभी ये मेर बैठे रहेन खाना वाना खा के, तो अम्मा कहिथे मोर पैर दर्द करत हे, तेल लगा दे अइसे करके। तो ओखर पैर में मैं तेल लगात हव, ओखर पैर देख सकत हो, मतलब ना एकदम नस मन ह ओखर पैर के दिखत हे। तो अभी मैं ह थोड़ा बहुत कर देथव मालिश। वैसे तो मोर मालिश करे ह उतना काम के नहीं रहे, काबर कि ताकत नहीं लगे मोर, अइसे कहिथे। तो जैसे भी बनत हे ओतका कर देथव मैं ह। ओती बर लइका मन भी खेलत हे और मस्ती करत रहिस चिंटू मन ह, जैसे कि अभी आप मन देखे हो। फिर हो जाथे सुबह के समय, तो सुबह तो सो के उठते ही सब अपन अपन काम म लग गे रहिस हेवय। और कुछ क्लिप ला आप मन ह नानू के चैनल म देखे हो, हाँ, काव्या चैनल म। तो थोड़ा बहुत मैं भी वीडियो बनाए रहे हूँ, तो वही ला आप मन के साथ शेयर करत हूँ। पूरा पूरा वीडियो बिल्कुल भी नहीं है। तो यहाँ पास आज अन्नप्राशन करत हन बेटू के, तो 56 ठो, मतलब पूरा खाए वाए के सब रखत हे। तो नाम तो बेटू के, लेकिन खाबो हमन। तो जेन जेन खाना है तेन तेन ला ना सब देखत हन कि कौन कौन सा लेना है हमन ला, अइसे करके। तो चलो, अभी तो फिलहाल सजात हे मेर ला, अउ बेटू भी रेडी होवत हे। थोड़ा से रेडी हो चुके हे, थोड़ा से बचे हे, तो अभी बस वही चलत हे। और बाबू के जाए के बाद ये चीज़, मतलब घर के कुछ भी काम होए ना, छोटे बड़े जो कुछ भी, तो सब तैयारी वही करके रखत रहिस हे। लेकिन अब इधर ही हमी मन ला सब कुछ करे ल पड़त हे, ओकर बहुत याद आत हे। ओकर जाए के बाद ये पहला कोई फंक्शन हे। गुड्डू के मौसी तैयार होथे। गुड्डू के बुआ हा कति हे दादा? तारा, ए रहिस गुड्डू के बुआ। क्या? और रुक अभी। आप दोनों एक एक ठो सब चीज ले लेना। ए दे, कलिंदर। कलिंदर भी लाए। मैं है ना रील्स बनाहूँ जाता हूँ थोड़ा सा। मत, मत चढ़ना बेटा, रुको तो बेटा। चावल वाली खींचे, हाँ। आवा तू मना। कहाँ दोनों बुआ हवा ना? हाँ, वो चाह बेटा खा। ले आ जा। इधर पहले खींच ले, बुआ साइड साइड में बैठी। चाची और अम्मा। आवा दोनों बुआ। आवा, एक पीछे ले पावा। तो इतना ही क्लिप रहिस हे मोर पास संगवारी हो। ओखर बाद फिर जोन ओई म गुलाब बचे रहिस हे, लाए रहिस सजाए बर, ओई म के दो ठो रहिस हे, तो एक ठो मोर म लगा दिए हे नानू ह और एक ठो ला छोटी के म लगा दिए हे। और अब मैं जात हूँ थ्रेडिंग करवाए जाहूँ तखतपुर, तो बस ओही बर निकलत हन अभी। तो संगवारी हो, दादो के फूफा जी आ गए हैं। ओदे हैं, और फूफा जी क्या लेके आए हैं, दिखाती हूँ अभी मैं आप लोग को। शर्मा की दुल्हन जब ब्याह के आई। अरे, बर्तन ल मांजबो सबसे पहली। हाँ, हाँ, पहली दादू के गिफ्ट ना। मैं अपन औकाते में हवं, मोला नहीं लागे अभी। मैं कंफर्टेबल है कपड़ा में, बहुत अच्छा कपड़ा है। अगर आप मन भी चाहत हो लेना तो मीशो में मिल जाही ये कपड़ा। मीशो के है। आए, मीशो के कपड़ा है, हाँ, सस्ता में बढ़िया। तारा, ये में हमारे दादू के लिए, हमारे पुत्रू के लिए, धनवा पुत्रू। आंखों में नींदें दिख रही है बेटा। ले, निकाल जल्दी। रखना, रखना। पुतरू, आंखों में नींदू दिख रही, बाबू के आंखों में नींदू दिख रही। देखो, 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 इसको रख लो ना बेटू। चलो दिखाते हैं मम्मी को। नानू, ए दे। बलून, बलून, बलून। एक वो खाना ला देथंव, खाना नहीं खाए। तो अभी हमन ह खाना खाए ल बैठे हन, रात के टाइम हो चुके हे। ओती से हमन तखतपुर से आए हन, तब तक जीतू जी भी आगे रहिस हे बिलासपुर से। और मैं पुतरू बर ना कपड़ा पहली से ले लिए रहे हंव, लेकिन लाए ल भुला गे रहे हंव, तो जीतू जी ल बोले रहे हंव लेके आबे अइसे करके, तो लेके आ रहिस हे, वही ला मैं ह दिए हंव नानू ला, और नानू ल बहुत अच्छा लगिस हे, कपड़ा पसंद आइस हे। और तीनों बहिनी हमन ह खाए ल बैठे हन, कोको सब्जी बने हे, और कुछ कुछ चर्चा भी करत हन हमन, कुछ कुछ बात करत हन। तो बस यहीं तक के रहिस हे आज की छोटे से वीडियो। पसंद आही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।